मैं लुथार कुजूर, कुंवर मुंडा, सुंदरा डिस्ट्रिक्ट से कहत हूँ। आज मैं बेहद खुश हूँ कि परमेश्वर हमरे के आज इस पवित्र दिन में ले पहुंचा है। सेकर से मैं सब छोटे बड़े उपस्थित और सुने के मन के मैं मसीह में हार्दिक नमस्कार करोना। तो चलो, पाठ के में जब कर पहले हमरे छोटा सा प्रार्थना करब। परम पवित्र स्वर्ग और पृथ्वी के सृष्टिकर्ता, सर्वासी दीन दयालु प्रभु, रौरे के धन्यवाद देविला तोर असीम अनुग्रह, कृपा और दया लगिन कि प्रभु, तोर असीम प्रेम के चलते आज जितने तोर विश्वासी बेटे बेटियां एकत्रित होकर तोर महिमा, स्तुति, प्रशंसा करने का सुजोग और मौका दिले, सेकर से प्रभु तन मन धन से धन्यवाद देविला। प्रभु, हमरे पापी गुनाहगार मनुष्य की जे कोनो गुनाह तोर राज्य तोर विरुद्ध करे, प्रभु क्षमा चाहिला और सबके तो अगोय मदद कर कि प्रभु तोर असीम इच्छा, गूढ़ बातें, रहस्य और योजना के समझ सकब और जे कोनो ते बात आज करबे प्रभु, उकर अपना दिल अंतरकरण में रख सकब और उकर अनुसार चले कर बोले बन सकब और दूसरे को बताए के समर्थी हो सकेला। तो सहायता और अगुवाई के बिना हम हमरे कोनो कार्य के नहीं परिला। प्रभु, ये छोटे से विनती के तोर बेटा यीशु मसीह के पवित्र नाम से मांगिला, तेर महिमा राज में ग्रहण कर, आमीन। ई तिमाही के तीसरा सवात पाठ में मैं सब के स्वागत करोना। पिता परमेश्वर के धन्यवाद कि हमरे सब के सप्ताह भर हर प्रकार के दुख तकलीफ से बचाए के इस सुंदर पवित्र दिन के देखे और उकर आराधना करे ले मौका दिलाए। चलो, आज के पाठ में जब पिता परमेश्वर हमरे के का सिखाए चाहे ना। बीते सबात हमरे इब्रानियों में संदेश के बारे देख रही और मन ओके जरूर पसंद कर रहा और परमेश्वर का साथ देख रहा। आज के पाठ एक प्रतिज्ञा कर बेटा और याद बचन है के इब्रानियों के किताब 1 अध्याय 2 और 3 पद। वचन कहे, ये आखिरी दिन में हमरे से बेटा से बात कर लें, जेके उस सब चीज के उत्तराधिकारी बना लें और उकरे से उस सब सृष्टि के रचना कर हैं। उ उकर महिमा के प्रकाश और उकर चीज के छाप है और सो वस्तु के अपन समर्थ के बचान से संभलाए ना। उ पाप के धोई के ऊंचे जगह में महामहिम के दहिना जाय बैठले। परमेश्वर आदम और हवा के उमनक पाप के बादे प्रतिज्ञा कर रहे कि उमन के एक बेटा देबो, जे उमन के शैतान से मुक्ति देवी, जे चीज के उमन हेराए दी रहे। उमनक जगह ले के शैतान या सांप के नाश कर देवी। इके उत्पत्ति 3:15 में पाविला। लेकिन उमनक इच्छा जल्दी पूरा नहीं होएला। जो भी उमन के एक बेटा होला, परमेश्वर के प्रतिज्ञा के अनुसार अब्राहम के हूँ परमेश्वर प्रतिज्ञा दे रहे हैं कि उकर भविष्य के बेटा सब आदमी मन लगिन आशीष होई। इके उत्पत्ति 22:16 से 18 में दिखिला। दाऊद के हूँ परमेश्वर ओहे प्रतिज्ञा दे रहे हैं कि उकर बेटा के दुनिया के राजा मनक ऊपरे राजा बनाए देबो। इके दूसरा सामुएल 7:12 से 14 और भजन संहिता 89 के 27 से 29 में दिखिला। आदम और हवा, अब्राहम और दाऊद कहियो अनुमान करे नहीं पैर रहे कि प्रतिज्ञा करल बेटा खुद परमेश्वर होई। चलो रे, बर के पाठ में जब, जेकर शीर्षक है के अंत समय में। आज हमरे अंत समय में रहा थी। इके पौलुस इब्रानियों के किताब 1:2 में बताए ना। अंतिम दिन दुई ठो बात के बताएला, दुयो एक। ना लगे। एक जे होलक अंतिम दिन और दूसरा जे होलक अंतिम समय। पुराना समय में लेखक मान भविष्य के समय बारे बात करे लगिन। अंतिम दिनों शब्द के लिखे ना। इके हमरे व्यवस्था विवरण 4:30-31 और जिर्मिया के किताब 23:20 में पविला। मगर दानियल अंत के समय शब्द के पृथ्वी में इतिहास के अंत के देखाए के लगी करेना। इके हमरे दानियल 8:17 और 12:4 में पविला। भविष्य में परमेश्वर अपन आदमी मन लगिन का सब काम काम मन करबाए, इके गिनती 24:14-19 और यशायाह के किताब 2:2-3 में हमरे हमरे के बताए ना। वचन हमें बताए कि परमेश्वर अपन आदमी मन ठिन एक राजा भेजी, जे उमनक शत्रु मन के नाश करबे। पृथ्वी के भिन्न भिन्न देश और परिवार समूह ई राजा के खोजबाए और इसराइल तक हूँ जबाए। पौलुस कहन कि यीशु शैतान के हराए के इस सो प्रतिज्ञा के पूरा करलाए और दुनिया के सब आदमी मन के अपन ठिन बोलालाए। इके हमरे कुलुसी के 2:5 और यूहन्ना रचित सुसमाचार 12:32 में देखिला। ई प्रतिज्ञा मान हमरे के देखाए कि अंतिम दिन शुरू हो जा है। हमार पुरखा मन विश्वास में मर गेलाए और अपन समय में परमेश्वर के प्रतिज्ञा के पूरा होते नी देखे परलाए। मगर हमरे देखिल कि यीशु कैसे परमेश्वर के प्रतिज्ञा के पूरा करलाए। परमेश्वर अपन आदमी मन लगिन बहुत कुछ प्रतिज्ञा कर रहे। चलो, कुछ के देखा। एक तो होला परमेश्वर अपन बेटा मन के मरल से जिए के प्रतिज्ञा कर रहे हैं और पूरा करे ना, जेखन यीशु मरल मन से जी उठले। पहला कुरिन्थी 15:20 और मत्ती 27:51-53 में के हमरे पविला। दूसरा बात, परमेश्वर पृथ्वी में सब कोनो नया बनाए प्रतिज्ञा कर रहे हैं, उके हो पूरा करे शुरू करले, जेखन उ हमार लगी हमार आत्मिक जीवन के नया बनालाए। इके हमरे दूसरा कुरिन्थी 15:5-17 और गलाती 6:15 में देखिला। तीसरा बात, परमेश्वर प्रतिज्ञा करेन कि उकर राज आखिरी राज होई। दानियल लिखित किताब कर 2:44 के अनुसार और उके हूँ पूरा करायना, जब शैतान से मुक्ति दिलाए और यीशु के हमार राजा बना लाए। मत्ती 12:28-30 में के पविला। ई प्रतिज्ञा मन उकर काम के शुरुआत केवल है के जे ईश्वर करी। यीशु पहली बार आए के जे प्रतिज्ञा कर रहे हैं, से के अपन दूसरी आगमन में वो सब काम के पूरा करवाएं, जे के शुरू कर रहे हैं। अतीत में परमेश्वर जे कोनो करार कर रहे हैं, उके पूरा करना, जेकर से हमरे के परमेश्वर में भरोसा होए के चाहिए। तानिक तो सोचू, रौरे के भरोसा कैसे और के कठिन आहे। सोमवार के पाठ में जब शीर्षक है कि परमेश्वर अपन बेटा से हमरे से बात करें। इब्रानियों 1:1-4 में वचन हमें बताया कि परमेश्वर अपन बेटा यीशु के जरिया से हमारे संगे बात करे ना। परमेश्वर एजरा, नहमिया और मलाकी समय से 400 साल तक अपन आदिमन के संदेश नहीं भेज रहे, जे नया नियम में रह वाला यहूदी मन लगिन रहे। मगर एखन परमेश्वर अपन आदमी मन से गोठिया के लगिन यीशु के भेजेना। यीशु के संदेश अच्छा है के। जेके परमेश्वर पुराना नियम में अपन विशेष दूत मन के दे रहे, कहे कि यीशु खुद परमेश्वर है, कहे जे आकाश और पृथ्वी के बनालाए और सब के अपन अधीन में रख हैं। पौलुस पूरा स्वीकार करें कि यीशु परमेश्वर है कहें और पुराना नियम परमेश्वर बाट से हेके। परमेश्वर ओहे है कहें जे अतीत में बाइबल सच्चाई के बताए रहे, एखनो अपन आदमी मन के बाइबल सच्चाई के बतात हैं। पुराना नियम हमरे के दिखायल कि परमेश्वर हमरे से और हमार लगिन का चाहे ना और का करवाएं। दुनिया में यीशु के अवल बदे हमरे पुराना नियम के बेस लिखे समझीला और बाइबल के गंभीर बात और ज्ञान के समझे संभव होलक। यीशु हमार सहायक और उद्धारकर्ता हूँ है कहें और सांप के लड़ाई में हमार जगह लई के सांप के हरालाएं। इब्रानी के किताब 6 के 10 में पौलुस हमें दिखायन कि यीशु हमार सिद्ध अगुआ है कहें और परमेश्वर के सामने आगे गेलाएं। यीशु लगिन परमेश्वर जे कोनो कह रहे, ओहे मन के हमार लगिन हो करे चाहे ना। परमेश्वर यीशु के जैसन अपन दहिना बटे बैठाला, ओहे लेखे ऊ चाहेन कि हमरे हूँ यीशु संगे उकर सिंहासन में बैठाब। इके हमरे प्रकाशित वाक्य 3 के 21 में पविला। परमेश्वर बाटले यीशु हमरे के जे संदेश देला है, उकर में प्रतिज्ञा हूँ रहे। उकर में सब कोनो आहे जे परमेश्वर यीशु के कारण और यीशु लगिन कर रहे। परमेश्वर ई काम एखन और हमेशा लगिन आशीष करे के लगिन कर लें। हमरे के सोचे आहे, यीशु जे परमेश्वर है दुनिया में आलाए, बाइबल के ई सच्चाई से हमरे के कितना आशा मिलेला। मंगलवार के पाठ में जब जेकर शीर्षक है के बेटा परमेश्वर के समान प्रकाशमान है। जब हमरे इब्रानियों के किताब 1:2 से 4 में देखी, वचन कहल कि यीशु परमेश्वर के समान प्रकाशमान है और ऊ पूरा पूरी परमेश्वर के समान है। इब्रानियों 1:3 में के देखिला। अगर हमरे निर्गमन के किताब 24 के 16-17, भजन संहिता 4 के 6 और 36 के 9 और 89 के 15 देखिल, तो इस सब वचन परमेश्वर के महिमा के समझे में हमरे के मदद कराए। पुरान नियम में जब परमेश्वर अपन आदमी मनक बीच में हुआत रहे, तो परमेश्वर अपने के रोशनी में ढांक देवत रहे। यीशु ज्योति है के और ई दुनिया में अलाए कि हमरे के परमेश्वर के महिमा दिखावाएं। पतरस, याकूब और यूहन्ना यीशु के रूपांतरण के देखलाएं और उकर मुंह सूरज लेखे चमकलक और उकर बस्तर ज्योति समान उजाला होई गेलक। इके मत्ती 17 के 2 में हमरे देखिला। यीशु से हमरे पिता परमेश्वर के जानिल की ईश्वर के महिमा खुद प्रकाश है के प्रकाश और उकर तेज किरण समान है। ओहे नियर परमेश्वर और यीशु हृदय और मन में समान आहे। पौलुस हमें दिखाए चाहेन कि पिता और बेटा पूरा सहमति में आहे। हमरे परमेश्वर के समान तो नखी, मगर उकर स्वरूप है की। इके उत्पत्ति 1:26 में देखिला। यीशु परमेश्वर के बेटा है कहें सेकर से यीशु कहे यूहन्ना 14 के 9 में, जे मोके देखे वो पिता के हूँ देखे। यीशु हमें पिता के प्रेम और महिमा के देखाए ना। कितना सुंदर खबर कि जे यीशु है के यीशु के देखे, वो परमेश्वर पिता के हूँ देखे। बुधवार के पाठ में जब जेकर शीर्षक है के तोय सबके जीवन देसला। इब्रानियों के किताब हमरे के देखा कि परमेश्वर आकाश और दुनिया के यीशु के माध्यम से बना है। यीशु सब के सही ढंग से चलायना और उकर शक्तिशाली वचन सब चीज के जीवन देवेला। मगर यशायाह 44 के 24, 45 के 18, नहेमिया 9 के 6, इस सब पुराना नियम में प्रभु कहन कि मोही आकाश और दुनिया में जे कोनो आहे स्वयं बना लो। यहोवा कहन कि मोही यहोवा है को, दूसरा परमेश्वर क्यों नखाए। नया नियम इब्रानियों के किताब 1 के 2 से 3 देखल कि परमेश्वर जगत के हूँ अपन बेटा से बनालक। सेकर से बाइबल के कतेक लेखक ई बात मन में सहमत नहीं होन कि बकाई में आकाश और पृथ्वी के रचयिता के है। कहें कितना के विचार की सब कोनो के पिता परमेश्वर बनालक, यीशु केवल एक सहायक रहें। ई बात बिल्कुल असंभव है के इब्रानी 1 के 10 और भजन संहिता 102 के 25 से 27 के मुताबिक यीशु केवल एक सहायक नहीं रहे, यीशु ही पृथ्वी और आकाश में जे कोनो आहे बना है। सबसे पहले पौलुस के माने यह है के सेकर से पिता हूँ सब कोनो बनालाए और बेटा हूँ सब कोनो बनालाए। इब्रानियों 1:2, 2:10 और 2 के 10 में देखिला। बाइबल सत्य एक अद्भुत रहस्य है के बाप और बेटा अपने काम और योजना में पूरा सहमति में हैं। त्रिएक ईश्वर में पिता, पुत्र और पवित्र आत्मा ईश्वर है। कहें यीशु सब कुछ बना लाए और ओहे लेखे परमेश्वर हूँ कर लाए। तो देखिल कि एक ही ईश्वर है जे सब कोनो के बना है। इस शिक्षा हमें देखा यीशु ही परमेश्वर है। कहें यीशु परमेश्वर है, कहें वह सबके बना लाए और जीवित रख लाए। यशायाह 44 के 24 से 28 में के देखिला। हमें देखा इब्रानी 4:13 हमें देखा कि यीशु सब कोनो के नियंत्रण करें और न्याय हूँ है। वचन हमें इब्रानी 1:3 और कुलुसी 1:17 में देखा यीशु सब कोनो के अपन समर्थ आदेश से थाइम है। ई पराक्रमी काम केवल स्वर्ग और पृथ्वी के अगुआ ही कह सके ना। यह कारण है कि सब जीवन शुरू होलक और एखन तक जारी है। गुरुवार के पाठ में देखा, आज मैं तोर बाप बनलो, बन गेलो, आज मैं तोर बाप बन गेलो। इब्रानी के किताब 1:15 में वचन कहे कि पिता परमेश्वर यीशु के कहे, मैं तोर बेटा के की मैं तोर बेटा, तोय मोर बेटा है किस और आज मैं तोर बाप बनलो। पौलुस कहत है कि ई बात के परमेश्वर दाऊद के प्रतिज्ञा के हिसाब से कह रहे हैं, जे के हमरे दूसरा शमूएल 7:12 से 14, भजन संहिता 2 के 7 और लुका 1:31 और 32 में पविला। परमेश्वर दाऊद से करार करें कि वो अपने भविष्य के बेटा में से एक के अपन बेटा के तौर में ग्रहण करी। यह बेटा परमेश्वर के पहला बेटा और स्वर्ग और पृथ्वी के राजकुमार होई। परमेश्वर अपन बेटा के सब कुछ दिबाएं और बेटा के सब शत्रु के हराए दिबाएं। रोमी 1 के 3 और 4 और प्रेरित क्रिया 13 के 32 से 33 में परमेश्वर सब कर आगे घोषणा करें कि यीशु कर बेटा है। कहे। परमेश्वर मत्ती 3:17 में इहो घोषणा करेन कि यीशु के बपतिस्मा से उकर बेटा होलाइन। पौलुस इहो बताएन यीशु मृत्यु से जी उठलाइन, बतायल कि ऊ परमेश्वर के बेटा रहें, जेकर ठिन परमेश्वर के समर्थ रहे। रोमी 1:4 में के पविला। यीशु के अपन दहिना बटे बैठाए के परमेश्वर दाऊद से करार अपन करार के पूरा करायना। परमेश्वर अपन बेटा के सिंहासन में बैठाए के हमेशा लगिन शुभ आदमी मनक राजा बनाए दिलाए। दूसरा सामुएल 7:12 से 14 में के देखिला। यीशु के कहियो जन्म नहीं होई रहे, उकर दिन के केर कोनो शुरुआत नखे कि उकर जीवन केर अंत आहे। इब्रानी 7:13 और 13:8 में के देखिला। यीशु सोब खान लगिन हेकाय और हमेशा जीवित अहें। यीशु पुत्र होलाय। बाइबल हमरे के देखायल कि यीशु हमरे के बचाए के लगिन का नहीं करलाय। यीशु पुत्र हो जाए ना, ताकि वो परमेश्वर से हमार लगिन करल सो करार के पूरा कर सकबाए। सवाल: का हमरे यीशु के स्वीकार करे के लिए आज तैयार रही? उपस्थित और सुने के लगिन सब के धन्यवाद देवना। चलो, छोटी सी प्रार्थना से के अंत करब। हे पवित्र स्वर्गवासी प्रभु, रौरे के धन्यवाद देवेली प्रभु, इस सुंदर समय और वचन के सुने और मनन करे के लगिन तो सुजोग और मौका दिले और इतना तोर बेटा बेटी मन के उपस्थित होए के लगिन समय दिले। प्रभु, जे कोनो आज तोर वचन में से सुन ली, उके अपन हृदय मन अंतकरण में रखे के लगिन तो हैं पवित्र आत्मा द्वारा अगुवाई मदद कर कि प्रभु, दिल अंतकरण में बाच के रख सकब और दूसरा के भी बताए वाला बन सकब। जबकि प्रभु, बहुत सारे हमार भाई बहन एखन हो सच्ची बात मन के, तोर बचान के, तोर उद्धार के योजना के जाने के नहीं पे रहे, सबके प्रभु नाश होने से बचा सकब। प्रभु, तोहे हमरे के सहायता और मदद कर तो पवित्र आत्मा के द्वारा, ताकि हमरे जे कोनो दायित्व प्रभु तोहे सौंपिस, उके हर जगह हर व्यक्ति तक पहुंचा के समर्थी हुई सकब। इस छोटे से आशीष के प्रभु, तोर बेटा यीशु मसीह के पवित्र नाम से मांगिला, तोर महिमा राज में ग्रहण कर। आमीन।